जय जोहार संगवारी हो, मैं ललित कुमार, आप मन के संगी, मोर यूट्यूब चैनल सुग्घर गोठ म आप मन के हार्दिक स्वागत करथौं। संगी हो, आज मैं आप मन बर थोरकिन आध्यात्मिक प्रकार के विषय लेके आए हौं। त चलव, मैं ह आज के विषय में आधारित एक कहानी सुनाथौं। बहुत पुराना बात हे, एक गांव म एक झन योगी मनखे रहय। ओहा मुंधरहा ले संझा होत भगवान के स्मरण करय, ओला सुमिरय अउ अपन जीवन यापन करय। उही गांव म एक झन नाऊ तको रिहिस। ओ नाऊ ह बड़ नास्तिक प्रकार के मनखे रिहिस। ओला कभू भगवान ऊपर विश्वास नइ रिहिस हे। ओ नाऊ के एक ठन आदत बड़ खराब रिहिस कि जब भी ओ कोई साधु संत, योगी या कोई ला भगवान के भजन करत देखतिस, त ओला चिढ़ाए असन कतिस, "तुमन भजन करके काबर अपन समय ला खराब करत हो? भगवान असन कोई चीज नइ हे ए जग म। अगर रतिस, त ये दुनिया या ए जग म कोई गरीब या उदास नइ रतिस। मोर मानो त तुमन ए भजन वजन करना छोड़ दो।" त अइसने रिहिस ओ नाऊ के चरित्र ह। अब एक दिन का होथे, ओ नाऊ के दुकान मेर ले ओ योगी ह गुजरथे। नाऊ जब योगी ला देखथे, त ओला आवाज देके बुलाथे। योगी बाबा ह प्रसन्नचित्त होके नाऊ करा जाथे अउ कथे, "का होगे मित्र?" त नाऊ कथे, "योगी बाबा, मोला पता चलिस हे के आप मन बहुत बड़े भगवान के भक्त हो अउ दिन रात ओकर भजन करथो, त मोर आप मन से एक प्रश्न हे, अगर आज्ञा हो त पूछों?" योगी ह कथे, "बिल्कुल पूछ मित्र।" नाऊ कथे, "जब आप मन भगवान के भजन म दिन रात डूबे रथव, त आप मन जरूर भगवान ला देखे होहू?" एमा योगी ह कुछु नइ बोले, केवल ओकर ए प्रश्न ला सुन के मुस्कुरा देथे। नाऊ ह जब ओकर मुस्कुराना ला देखथे, त कथे, "मतलब आप मन भी भगवान ला नइ देखे हव?" योगी ह कथे, "मित्र, भगवान ह तो सब जगह हाबे, ओह कोई ला दिखे नइ, फेर ओह सब ला देखत हे। अउ जउन मनखे मन ओकर ऊपर पूरा विश्वास अउ पूरा श्रद्धा रखथे, ओकर ऊपर ओ हरदम अपन कृपा ला बरसाथे।" नाऊ ह ए बात ला सुन के खूब हंसथे अउ कथे, "योगी बाबा, जो चीज ला कोई देखेच नइ हे, ओकर ऊपर विश्वास कोन रखथे?" योगी ह समझ जथे कि ए नाऊ ह बड़ नास्तिक किसम के मनखे हरे, एला भगवान ऊपर कोई विश्वास नइ हे। योगी बाबा ह कुछ देर शांत रथे, अउ जब नाऊ के हंसी ठिठोली ह खतम हो जथे, त योगी ह नाऊ ला कथे, "मित्र, मोला ओदे पार ले कोई आवत दिखत हे।" नाऊ ह देखथे, त सही म कोई आवत रथे। जब ओ मनखे ह थोरकिन पास में आथे, त योगी ह ओ मनखे ला देख के कथे, "अरे, ए मनखे के कतेक बड़-बड़ दाढ़ी मूछा हाबे, अउ एकर बाल तो एकदम छिदिर-बिदिर हे। मोला लगथे, ए संसार म कोई नाऊ ही नइ हे। अगर रतिस, त ए मनखे अइसने दिखतिस?" नाऊ ह एला सुन के एकदम सुन्न हो जथे अउ तुरते योगी के शरण म गिर के कथे, "मोला सब समझ आगे योगी बाबा।" योगी ह कथे, "मित्र, ए जग ह अतका सुंदर हे, यहाँ के पशु पक्षी, पेड़ पौधा अउ सब्बो प्राणी यहाँ जेमन विचरण करत हे, त एमा कोई ना कोई तो अपन चमत्कार दिखात होही ना। अउ ये चमत्कार अउ कोई नहीं, स्वयं परमपिता परमेश्वर ही कर सकथे। यदि तोर विश्वास ओकर ऊपर होही, त तोला भी ओकर से हरदम आनंद के अनुभूति प्राप्त होही, जइसे मोला होथे। ए जग म सबले बड़े कोई चीज हे, त ओ हे विश्वास अउ भरोसा।" सही म संगी हो, ए जग ह विश्वास ऊपर ही तो कायम हे। ओ कथे ना, "विश्वासम फलम दायकम", यानी विश्वास ही फल देथे। यदि हमर कर्म बहुत अच्छा हे, लेकिन हमन ओमा विश्वास नहीं करबो, त त ओ कर्म से कोई फल या ओकर से कुछु परिणाम नइ मिलय। बड़े से बड़े डॉक्टर भी जब अपन ऑपरेशन में फेल हो जथे, त मरीज ला का कथे कि अब केवल ऊपर वाले में ही छोड़ दो, यानी ऊपर वाले में ही विश्वास करो। अउ जब चमत्कार होथे, मरीज के जान बचथे, त यही चीज ह स्पष्ट करथे कि सही म कोई न कोई परम शक्ति तो हे, जो ये संसार ला चलावत हे। तभे तो जेमा बड़े से बड़े डॉक्टर भी हार मान गे रिहिस, उहू में हमन ला जीत मिलिस हे। विश्वास ऊपर एक ठन अउ चीज मोला याद आवत हे, जो ह सबके साथ घटथे। का? जब हमर शरीर म कुछु तकलीफ होथे, मान लो हाथे गोड़ पिरावत हे, त हमन का करथन? कुछु दर्द के गोली खा लेथन, अउ जइसे ही गोली शरीर के अंदर जाथे, तुरंत दर्द ह भाग जथे, जबकि अभी गोली ह तो असरे नी दिखा हे। इही तो हमर विश्वास हरे कि हमन पहली से ओ दर्द के गोली ऊपर विश्वास कर ले हन कि अब एखर से दर्द तो ठीक होबेच करही, अउ अंत में आधा दर्द तो हमर इही विश्वास से गायब हो जथे। त इही हरे विश्वास के ताकत। अब बचिस बात भगवान होथे कि नहीं तेकर, त जो ए संसार म परम शक्ति विद्यमान हे, जो ए संसार ला चलावत हे, हर सजीव में सांस के संचार करत हे, दिन अउ रात के फेरा ला घुमात हे, इही तो हमर भगवान हरे, जो अदृश्य होके भी अपन होए के परमान देवत हे अउ इशारा करत हे, जब तक तुमन ला मोर ऊपर विश्वास हे, तब तक ए जग अइसने आबाद हे। त संगी हो, इही विश्वास के साथ मैं आप मन से विदा लेथंव कि अगले वीडियो में फिर आहूं अउ आप मन ला सुग्घर गोठ एक बार फेर बताहूं। तब तक जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय भारत।